तू मेरी क्यां की बांधी है बाण? यार, के कहे आईटीआई आले यार, ये बैठ जाओ यार एक बार। अक तू क्यां की बांधी है? अक के बात? अक मेरे दुख सुख की जाण नहीं, किसा सुभा सै तेरा है। हाँ। ठाडा कमरा भर गया बांदी, जी घबरा गया मेरा है। मेरा है। तू घंटे की बांधी है। चंदकिरण की बात भी नहीं समझती है, के बात होगी? अक देख का, काढै सै कौण सोण आदमी, देख लिकड़ के जोण आदमी, देख तावली यो कौण आदमी, कोर सुलगती ले रहा है। ठाडा कमरा भर गया बांदी, जी घबरा गया मेरा। मेरा है। जा देख का कौण है वो। तो चंदकिरण की बांदी आती है अर बाबा जी के धूणे धोरै आके खड़ी होगी। अक तू कौण बाबा जी है, कान पड़वा कर तने महल के धोरै धूणा ला दिया। अरे न्यू बोल्या बावली, बाबा जी ने इतना धमका के नहीं बोल्या करते हैं। मैं धूणा ला रहा हूँ और जो सच्चे दिल से इसने सेण लाग रहा हूँ, कोई गलत काम करया हो, कोई मन्ने इशाराबाजी करी हो, जब तू मन्ने बांदी, बांदी होके और साधु ने डांट मारे। एक बात के द्वारा वो बाबा जी उस चंदकिरण की बांदी को क्या समझाता है, बोल सुनियो, कैसे गृहस्थी जीवन के भी और कैसे क्या लिखा। देखिए भाई, घणा मीठा रंग है और मजे में मैं भी गाऊंगा और मजे में तुम सुनियो। कई मैं कोई भाई पर घणा प्रेम का प्रोग्राम होता है, अटेंड कर ल्यूं ना, तो गाण बजाण का 19 साल हो लिए, हजारां प्रोग्राम कर लिए। जो वीआईपी से प्रोग्राम जैसे यूनियन का हो गया, देश छोड़ी काज हो गया, तो मैं भाई के प्रेम में आ जाता हूँ और आप लोगों का धन्यवाद करता हूँ। जो भाई सुनील भी याद आ जाए है और आप लोगों के दर्शन हो जाते हैं। एक बार अपने नाम तै ताली बजा दो। और गाने का शौक से वो पूरा हो जाए, भाइयां के दर्शन हो जाए हैं। तो एक बात के द्वारा वो बाबा जी चंदकिरण की बांदी को कैसे क्या कहते हैं? ए रे बांदी होके। ठाडू धमकावै का। तेरा के हक सै इस बाबा ने वड़का है, बांदी होके ठाडू धमकावै का। तेरा के हक सै इस बाबा ने तावण का है, बांदी होके ठाडू धमकावण का। के हक सै इस बाबा ने तावण का है, बांदी होके ठाडू धमकावण का। भाई, ठेके के हक सै इस बाबा ने तावण का। अरे, बहुत अच्छे। भाई देख, न्यू को मन्ने स्वाद बिगड़ जाएगा रागनी का। हाँ, देव मैं ना मान समझ, भाई चिन्नी का बहुत बहुत धन्यवाद। भाई चिन्नी, छोरी ते इतने इतने देगा जा, मन्ने 200 में टोलका का। ना, ना, बस, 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 बस। लाड में चिन्नी का भाई घणे रुपये खर्च दिए, छोरे का नाम बोलने का जरूरी है। ये बिन भाइयां बिना के है। भाई दैया साहब सुन लो। भाई, व्यवस्था खराब हो रहा है। तेरी फरमाइश पे गाई मन्ने। भाई दैया, बहुत धन्यवाद। पहली बात में, ले बांदी होकर ठाडू धमकावण का, तेरा के हक सै इस बाबा ने तावण का। पहली कली में बाबा जी क्या कहते हैं भला? ओछे! सच्चे दिल तै के? धूणे ने सेर्या सूं। सूं। बदमाशी का के ओटा ले रहा सूं। गाल बकी ईणा बण के खेर्या सूं। धरती ने ओट्या अंबर ने फेर्या सूं। ओ धरती ने ओट्या अंबर ने घेर्या। शेर। भाई, दूसरी बात में, अरे न्यू बोल्या, ओ बांदी, यो करो अच्छी बात ना है। या जिंदगी थोड़ी दी है मालिक ने, सुथरी ढाल जी ले। बांदी होकर डांट मना मारा, बाबा जी सूं, चिमटा बैठा दूंगा। हाँ। कैसे क्या कही? ओहो! बहुत अच्छे। तेरा स्वाद बात भरे मीठे रस की हो सै। गर्व करे जिंदगी 10 दिन की हो सै। हंसी मस्करी सब आपस की हो सै। या हवा रोकणी ये सबके बस की हो सै। हवा रोकणी ये सबके बस की हो सै। हवा के साथ चावण का। ये इस बाबा ने गावण का। बांदी होके बांदी धमकावण का। इस बाबा ने गावण का। तेरा के हक सै इस बाबा ने गावण का। इस पथ पे चला, इस पथ पे मुझे, जिस पथ पे चला, उस पथ पे मुझे चल तो निशान दे। साथी ना समझ कोई बात नहीं, मुझे साथ तो आने दे। जिस पथ पे चला। ये बड़े अजीज प्रेमी भाई हैं बिट्टू, 500 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई चीनी, भाई हरवीर, जितने प्रधान हैं भाई नेसा, सारे भाइयां का धन्यवाद। तीसरी बात में, अक सुण बांदी, मेरे तो मत मना ला, जो कुछ बात कही है मेरे स्यामी कर दे, मुंह पर बदनामी कर दे, पाछे तो छोरा मना घोपे। कैसे? जिन नाम लिया, ओ जिन नाम लिया, उन मेरे स्यामी कर दे। करणी सै मुंह पे बदनामी कर दे। नाश होया करे बुरा रामी कर दे। छोड़ दिया थारी कोढ़ गुलामी कर दे। घर छोड़ दिया थारी कोढ़ गुलामी कर दे। चाहे सर जाए पर धूणा ना ठावण का। तेरा के हक सै इस बाबा ने ठावण का। बांदी होके बांदी धमकावण का। तेरा के हक सै इस बाबा ने ठावण का। शीशी भरी गुलाब की पत्थर से। शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं। तेरी गली न छोड़ूं, तेरी गली न छोड़ूं, दुनिया में छोड़ दूं। शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं। सही आनंद हो गया। भाई, एक मिनट, जयदीप जी, जयदीप जी। डट रहा हूँ, मैं डट रहा हूँ। भाई, व्यवस्था खराब करोगे ना, तो प्रोग्राम कोना चलेगा भाई। गलत बात करो मेरे भाई, सिस्टम ना खराब। भाई, एक मिनट, बंद कर ले, एक मिनट। भाई, बात बंद करेगा। नरेश, मैं बोलूँ ना, तू एक बार बात बंद करिए भाई, एक मिनट भाई। बंद करियो म्यूजिक ने। सुनो भाई, सारे भाई देख कर बैठे भाई, सिस्टम बहुत बढ़िया चाल रहा है, हर रात ना 12 बजे तक चलेगा भाई। व्यवस्था खराब मत करो भाई, कोई भी भाई स्टेज पर नहीं आओगा, सारे गाने भी चलेंगे, डांस भी कैसे भाई? चलेंगे। अरे ऐसा काम मत करो। दादा लखमी ने, भाई हरवीर, दादा लखमी ने चोट ये सारे यूनिट के खराब कर रहे हैं भाई, और कोई खराब ना कर रहा। एक बार बोलने दोगे भाई? गलत बात है। ढीले क्यों पड़ा करो? यार, बावले हो जाए, न्यू करके कदे कोई, कदे कोई। चौथी बार सुन दे पूरी रागनी। एक मिनट, एक मिनट। जब म्हारा सही पेटा भरता हो ना, जब बीच में माइक ठा ले। यो चोई चोई का या घूट कसूती चीज बनाई। मैं भी या करता ना जी, सा आ रहा था, कच्चू खेंच रहा था। ये भी या घूट छोटे पाछा ना सब कना और रगड़ लगा दिया स्टेज पर। ठीक ठाक होया, जब या घणी आण लागी। चौथी बात में दादा लखमी ने एक एक बात कह दी न्यू, अक भाई मन मारे बिना कोई भी चीज ना मिलती। इन तिलां ने कूटे जा, इनमें के तेल धरया है, बांदी हो के इतनी किरकाण लाग रही। चलिए, कैसे दादा लखमी ने चौथी बात में क्या बोला? दिल में आग लगाए सावन का महीना, नहीं जीना, नहीं जीना, तेरे बिन नहीं जीना। आग लगाए सावन का महीना, नहीं जीना, नहीं जीना, तेरे बिन नहीं जीना। तूने मुझे जख्म दिया, जख्मों को नहीं सीना। नहीं जीना, नहीं जीना, तेरे बिन नहीं जीना। दिल पे आग लगाए सावन का महीना, नहीं जीना, नहीं जीना, तेरे बिन नहीं जीना। चौथी बात ने, अरे मैं तो कती मासे जी राजकिशन की ढाला अक्षर बाचण लाग रहा हूँ, सुनियो भाई। 500 रुपये और मेरे अजीज मित्र बिट्टू भाई धन्यवाद करते हैं। देख, न्यू कटमा हाँ बोल सुनाऊंगा, चौथी बात में देखियो भाई, तम भी न्यू बजाइयो, जुकर गाऊंगा। कैसे? ले आ टोला। इब कर तू शुरू। चौथी बात में, तेरे मन मारे बिन।